जय जोहार संगवारी हो, मैं बबली अपन चैनल बबली सीजी ब्लॉग में आप मन के जम्मो झन के स्वागत करत हूँ संगवारी हो। तो आज मैं हा जावत हूँ अउ कहाँ जावत हूँ, अउ आप मन ला ना रास्ता में ही पता चल जाही। आप मन ला देखाहूँ मैं हा कहाँ जावत हूँ, तो आप मन मोर वीडियो में जरूर बने रहव। अगर आप मन ला देखना है तो मोर वीडियो में कंटिन्यू बने रहा संगवारी हो। तो चलो आप मन ला ले चलत हूँ। तो आप मन, मैं हा पहली तो मैं रास्ता ल देखाहूँ, ओकर बाद वो जगह ल देखाहूँ जहाँ अब मैं जावत हूँ वहाँ ला। तो चलो संगवारी हो, आप मन मोर वीडियो में बने रहव। फाइनली हमन पहुंच गए हन गुढ़ियारी के दही हांडी मैदान में, जहां श्री पंडित प्रदीप मिश्रा जी के शिव पुराण कथा जो होने वाला है, वहां हमन पहुंच गए हन। तो आप मन ला ले चलत हन, तो आप मन मोर वीडियो में बने रहव और लाइक और शेयर सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। तो चलो ले चलथन आप मन ला पंडाल के ओर। आवो संगवारी हो, हमन हा जावत हन अंदर में। तो ये हरे गेट, बहुत सुंदर बने हे गेट हा। पूरा सजे दिखे। बिल्डिंग है जो तो देखो संगवारी हो, यहाँ के सजावट ला आप मन ला देखावत हव। अभी सजावट पूरा होय नहीं है, अउ शुरू कब से है आप मन ला भी बता देत हव। 9 तारीख से शुरू है, तो 9 तारीख तक ये सजावट पूरा कंप्लीट होही संगवारी हो। यहाँ पंखा वंखा, लाइट वाइट सब लगे है, तो आप मन ला पूरा मैदान ला देखाहूँ, तो आप मन मोर वीडियो में बने रहव। तो चलो संगवारी हो, हमन ह चलथन अब। आ जा। उल्टा होके सुन लेना, अचानक ध्यान नहीं है। बढ़िया मैदान बने हे, आपातकालीन चिकित्सा सहायक। संगवारी हो, इमरजेंसी में आपातकालीन चिकित्सा ये बने हुए हैं। और यहाँ पे भी बने हैं पुलिस सहायता केंद्र, रायपुर पुलिस, नगर निगम रायपुर। ये देखो, आप मन ला दिखात हन हमन वीडियो के माध्यम से। और यहाँ पूरा तैयारी हो चुकी बने हे संगवारी हो। यहाँ ये आप मन ला देखावत हव पूरा घूम घूम के जगह जगह ला। यहाँ स्क्रीन पर्दा भी लगे हे। स्क्रीन पर्दा लगे हे ना, वॉल वो दे लगे, एलसीडी भी तैयारी चलत संगवारी हो, एलसीडी यहाँ पे, काबर कि सबे झन ला नहीं दिख पाही, तो आप मन ला दिखाना चाहत हन हमन हा वीडियो के माध्यम से। ये लगे हुए हे, ये देखो आप मन हा, ये लगे हे, और ये लगतेच हे, ये सेटिंग होत हे एलईडी, एलईडी के माध्यम से दर्शक देखही महापुराण ला। और यहाँ ये देखो, ये कितना बड़े मैदान है, रायपुर के बहुत बड़े मैदान में लगे हुए हैं, बहुत जबरदस्त। और ओखर माध्यम से देखना है। पूछ ना। तो देखो संगवारी हो, ये मन ह पहली व्यवस्था करके आ गए हे, काबर कि यहाँ काफी भीड़ लगे रहिथे ना, ओकरे वजह से मन पहली से आ गए हे। कहाँ के हरा, एक बार बता दे। पाटन। पाटन। जिला कहाँ पड़थे? दुरुग पाटन। हाँ, पाटन से आए संगवारी हो, तो यहाँ देखो काफी भीड़ के वजह से जगह नहीं मिल पाही ना, ओकरे कारण मन पहली से व्यवस्था करे, बिचारी मन उतना दूर से आए तो जगह भी नहीं दे। जगह भी नहीं मिला संगवारी हो, पता नहीं हमन कैसे करबो, आए आबो तो का पता कि जगह भी नहीं दे, नहीं मिला। हाँ। कल से चालू हो जाए, का है? यही काम मोर बहू भी कर, जो आप मन करत ना, यही मोर पूजा बहू भी कर। तो आवा संगवारी हो, आप मन ला जहाँ महाराज के जो बैठे के सुविधा है, वहाँ ला आप मन ला देखावत हूँ। चप्पल तो अलाउ? सब अलाउ। ये बनत हे मंच, महाराज के स्पेशली मंच। ये देखो संगवारी हो, बहुत जबरदस्त चलत यहाँ पे सिस्टमेटिक के तौर में काम धाम चलत हे। नहीं, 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 वो सब चीज नहीं लगे। ये मंच बनत हे संगवारी हो, आप मन ला दिखाना चाहत हन, बहुत बड़े मैदान हे यहाँ पे, छोटे मोटे मैदान नहीं है, काबर कि यहाँ जनसंख्या पहले से तैनात होथे, काबर कि भीड़ बहुत ज़्यादा है यहाँ पे लगत हे। देखो ये आप मन सजावट यहाँ से चालू है, ओकर बाद में यहाँ पे मंच बनत हे, महाराज जी वहाँ बैठी। ये गद्दा एडवांस में? हाँ, हाँ, ये एडवांस में गद्दा उद्दा बिछ गे संगवारी हो, आप मन देख सकत हो। और काफी जहाँ मतलब बुकिंग भी हो? नहीं, ये देखो संगवारी हो, आप मन ह चारों मुड़ा एकदम तैनात तैयारी में चलत हे। और यहाँ पे साउंड भी लगत हे, ये देखो आप मन, साउंड भी लगत हे। और यहाँ भी तैयारी चलत हे। चारों मुड़ा देखो संगवारी हो, बहुत बड़े जन मैदान, उधर भी पूरा तैनात चल रहा है। और यहाँ पे लग गया है एलसीडी, एलईडी ये लगा है वॉल, ये यहाँ पे डिस्प्ले दिखाएगा। यहाँ पे देखो बहुत ज़बरदस्त दिखाएगा, क्योंकि यहाँ जनसंख्या इतना ज़्यादा हो जाएगा, क्योंकि भीड़ हो जाएगा, इसलिए जगह जगह यहाँ पर्दे के माध्यम से भी दिखाया जाएगा। आप हमारे वीडियो में बने रहो और आगे दिखाते हैं आपको। और ये होगा झारा झारा निमंत्रण हे संगवारी हो, आप मन ह वीडियो में जरूर आहू। सॉरी, एला काट देबे, ठीक है? हाँ। आप मन ला झारा झारा निमंत्रण हे संगवारी हो, आप मन ला यहाँ गुढ़ियारी में जो महाराज के काफ़ी दूर दूर में होथे, यहाँ पास में होवत हे रायपुर छत्तीसगढ़ में, तो आप मन ला एक बार फिर से बोलत हव, जम्मो झन ला झारा झारा निमंत्रण हे, आप जरूर आहू देखे बर। तो आप मन मोर वीडियो में बने रहा, आप मन ला पूरा देखावत। एड्रेस है दही हंडी मैदान, गुढ़ियारी, रायपुर, छत्तीसगढ़। तो मतलब बाकी अउ बुकिंग हो सकती है? अब उसके लिए आगे नहीं कि वहाँ पे गए ताबेला है ना, तो वहाँ जाके पूछ सकते हो, है ना? बाकी सब है। संगवारी हो, ये देखो, अतेक बड़ मंच हे, एमे लगे लगभग 3-4 हजार कुर्सी लगे हे, 4-5 हजार से कम नहीं लगे हे। आप मन ला एक राउंड दिखात हूँ कुर्सी ला, काबर कि ये कुर्सी लगे हे संगवारी हो, एमे देख बैठी आके जनता हा, जनता बैठी, काबर कि स्क्रीन के माध्यम से दिखी, वो सामने लगे हे स्क्रीन। महाराज के मंच हे, वो सामने में बनत हे, वो देखो आप मन दिख सकत हे, वो जगह में मंच बनत हे और यहाँ स्क्रीन के माध्यम से दिखाए जाही, ताकि काबर कि ज़्यादा जनसंख्या है तो भीड़ उड़ में नहीं दिखे, तो स्क्रीन के माध्यम से दिखाए जाही। और ये साउंड बक्सा लगे हुए स्क्रीन में, ये साउंड में अटैच है, ओकर साथे साथ चलही संगवारी हो। आप मन हमर वीडियो में बने रहो। यहाँ पे खाना पीना की व्यवस्था है। कुछ संगवारी हो, ये बाहर के दृश्य है। देखो आप, कतका लंबा चौड़ा है। देखो, बहुत दूर आप मन ला वीडियो के माध्यम से दिखात हन संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। कितना दूर है बाहर के दृश्य दिखात हन। यहाँ गेट, जगह जगह गेट लगे हुए हे, काबर कि एक गेट में नहीं अमाए, पब्लिक बहुत ज़्यादा हो जाही, बहुत जोर शोर से। बहुत दूर है संगवारी हो, मैं कत्तेक ला दिखाहूँ, दिखा दिखा 1 घंटा लग जाए, फिर भी आप मन ला नहीं दिखा सकूँ, नहीं दिखा सकूँ संगवारी हो। मैं वीडियो यहीं तक रखत हूँ। आज के मोर वीडियो यहीं तक के संगवारी हो, तो आप मन मोर वीडियो में बने रहो। अगर अच्छा लगी ये वीडियो हो तो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो, ताकि आप मन ला आगे वीडियो देखे ला मिल सके। मैं रोज आहूँ यहाँ शिव महापुराण कथा सुने बर, तो आप मन रोज के वीडियो और रोज के जो कथा है ओला मैं वीडियो के माध्यम से देखाहूँ, तो आप मन मोर वीडियो में बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।